में लगवा बीमार काहे होला प्यारी में लगवा बीमार काहे मिले खाती दिल मिले खाती दिल में करार काहे होला प्यारी में लोगवा बीमार काहे होला अरे होला प्यारी प्यारी नहीं जाने ना गोरी बात की करिया जाके समा जाला दिल के भीतरिया प्यारी नहीं जाने ना ओ प्यारी नहीं गोरी बात की करिया जाके समा जाला दिल के भीतरिया ओ दिल के भीतरिया नीमन आदमी नीमन आदमी बेकार काहे होला नीमन आदमी बेकार काहे होला प्यारी में लोगवा बीमार काहे होला होला प्यारी में लोगवा अरे देखिए आप हैं इसी प्रेम प्रसंग को देखते हुए मान्यवर नाम तो नहीं बताएं साहब जी आपके तरफ से 200 रुपया जय भीम जय भारत नवोदय और ये बहन जी 20 रुपया और ये हमारे खेलुआ चाचा ये 20 रुपया इनके तरफ से खेलुआ चाचा की तरफ से जय भीम जय भारत नवोदय मैं सबको प्रणाम करती हूँ और महान आत्मा के लिए ईश्वर से कामना करती हूँ कि जहाँ रहे आत्मा भगवान आत्मा के शांति प्रदान करे। नीमानी आदामी बेकार काहे होला नीमानी आदामी बेकार काहे होला प्यारी में लोगवा बीमार काहे होला प्यारी में लोगवा और देखिए मेरे बहन जी की तरफ से हमारे बुढ़िया माई के घर के सदस्य बानी ये बहन जी की तरफ से 10 रुपया और ईश्वर से प्रार्थना की बहन जी जहाँ कहीं भी रहे सुखी सलामत रहे भगवान बुद्धि ज्ञान प्रदान करें। कितनो छिपाइला प्यारी ना छिपाला गाँव शहर गली गली शोर मच जाला कितनो छिपाई प्यारी ना छिपाला गाँव गाँव गली गली शोर मच जाला। आप हैं राजेश खाजेपुर पुत्र नीरज जयमाल डेकोरेशन वाले आज की तरफ से 51 रुपया शानदार पुरस्कार है। जय भीम जय भारत नवोदय। और एक छोटे बच्चे की तरफ से 20 रुपया ये बाबू का आशीर्वाद बा जहाँ गए रहे रन वन में सुखी सलामत रहे